गेले गेले धो के धर दे, ये फूट जांगे। हाय। हाँ। देखिए। ये क्या हो गया? देख तो, या साड़ी कितनी सुथरी है। हाँ। है ना? हाँ। ए माँ, मेरे ती या साड़ी दुआइए। हाँ, फिर नू बता देंगे ये कितने की है यार? माँ, घणी महंगी कोनी, बस 3000 की है। 3000 थोड़े बेटी। माँ, या ऑनलाइन है, ज्यां तै 3000 की है, अर बाजार में जाकर ल्यावैं नै, या साड़ी 6000 की पावैं। ये साड़ी सूड़ी मन्ने तो पसंद कोई नी मुकेश, सूटां बरगी रीस कोनी होंदी, इनमें आधा तो गात उघाड़ा रहवै है। ए माँ, ब्याह पाछे तो बहू सुथरी सुथरी साड़ी पहरा करै, जाऊंगी नई नई। सुथरे सुथरे सूट भी पहर ले, सूट के कम आवे हैं? 2500-2500 के, 3000-3000 के सूट आं बेटी, और तेरी पसंद ले, ले लिए। साड़ी घणी सुथरी लागेगी, मन्ने तो साड़ी दुआ दी सुथरी सुथरी। ये तो फिर ले लिए, दो चार साड़ी ले लिए, दो चार सूट। दे, या भी सुथरी है माँ, है ना? हाँ, हाँ, फिर न्यू है बेटी, साड़ी तो ये सारी सुथरी है, फिर न्यू कहूँ, जो सी चान्या चान्या की चीज हो ना, वह ले ले। के गुरबत कर रही हो माँ बेटी? और इनकी तू फोटो उतार के धर ले, फेर आओगी ना, फेर ले जा। माँ, तीन चार साड़ी तो दुआवेगी नई नई? ये तीन चार तो दुआ दूंगी, इसमें तो घणी आ रही है। तो माँ, मैं सारी थोड़ी ना लेऊं, एक दो सुथरी सुथरी दुआ दे। चल, तेरी पसंद की ले लिए। तू किन्ने जा रहा था? मैं तो बाहर ही जा रहा था, न्यू पूछूं के गुरबत चाल रही है माँ बेटी की? किम्मे ना बाबू, साड़ी दिखाऊं थी माँ ने, सुथरी सुथरी साड़ी है ऑनलाइन। फोन। तेरी माँ ने साड़ियां बेरा, तेरा पसंद हो वाली है ये? माँ, इब तो बाबू ने भी कह दी। साड़ियां का तो कोन बेरा, माँ ने महंगी सस्तियां का तो बेरा है। इसमें तो 5000-5000 की, 4000-4000 की, 3000-3000 की साड़ी है। तू न्यू बता, ब्याह रोज रोज हो सै के? छोरी के मन की मन में राखै के? इतने लाग गई उड़ै और सही ल्याण दे। तो इतना भी कोनी, सूटां पर खर्चा करया करे, न्यू कहा करे हैं, टूम करवाए दे, सदा काम आवे। सूट तो पहरया अर बगाया, उए गए खत्ती में पीसे। इसे तन्ने देणे सै, मन्ने देणे, तू क्यों भड़क ले रही सै? जित मैं राजी रहा, कोई बात कोनी, लागण दे खर्चा। स्याणा, खर्चे और भी घणे हैं, फर्नीचर रे, टूम रे, कोई जूते रे, एकली साड़ी साड़ियां तो कोनी सरदा। अरे जब ताई मैं बैठा हूँ, इतना तू क्यों सोच करण लाग रही सै? ठीक सै बेटी, तेरा बाबू तने दिवाण आला सामान है और तू लेण आली, मन्ने काम कर लेण दो, जा कर ले किमे। ठीक है माँ, मैं ऑर्डर करूँ। देख ले, इब्बे ऑर्डर करेगी। अरे करण दे फिर, तू पहले ही कह दे रे। इन ऑर्डर ऑर्डर तो काम कोन चलदा, काम और भी घणा है, कोई टेंट आला रे, कोई टूम आला रे, हैं? इब साए घणे हैं और हलवाई रुक जाएंगे, फिर हांडेगा बाजा बाजा। मैं ठाला बैठा सूं के, इब भी तू न्यू कह किन्ने जा रहा था, हलवाई धोरै तो यहाँ सूं। फिर ठीक सै भी, चल। हाँ। बासण धो लेण दे, चल। अरे इब चाय बना दे, तू चाय पी के टेंट आला कन जाके आऊंगा, सारी सलाह मैं आप घाल दूंगा, तू चिंता ना कर, घर आला संभाल ले तू। एक पर्ची सी बना ले, उसमें लिख भी ले, नू याद कोनी रहा करे, ब्याह के बहुत काम होवे हैं। सारी चीज लिख लूंगा मैं, आप इब लिख लूं सूं, ठीक सै ना? चल, किमे छोरी पर लिखवा लिए। छोरी न मैं अनपढ़ सूं। पिंकी। हाँ सालू। देख ना, किसा लाग्या? ये देख झुमके। ये सुथरा है। है ना? और की। कद लाई तू यो? मैं ना लाई, कल शाम में लाई थी तेरे देवर बनवा के। देख सालू, तेरा जेठ भी ले आया काल, देख मेरे खातर। सुथरा है ना? अर देख कान्ना के भी। थू थू, टोक ना लाग जा, यो तो कसूता सुथरा सै। अरे एक बात तो है जीजी, तू तो नू कहा करदी, मने तो भारी टूम पहरनी अच्छी ना लागे, फिर यो के सै? एक आधी बार तो पहरनी ए चाहिए सालू, अर ले तेरे भी थुथकारा घाल दूं, थू थू, कदे तेरे टोक ना लाग जा। ना तो सुथरी लागे। अच्छा, मैं तो दिमाग ते बात लिकड़ गई, रेखा का फोन आया था। रेखा का? हाँ। हाँ, के कहवै थी? कहवे के थी, परसों है ना उसने अपने घर किटी पार्टी रखी है, तो है ना इनवाइट करे थी आपां। देख बेबे, ज्वेलरी तो होगी, ड्रेस भी तो तैयार करवानी पड़ेगी। हाँ आए, उसका तो जुगाड़ करना पड़ेगा। जब वह पहलड़े पहर गए ना, वो फिर ताने मारेंगी। तने बेरा ने, वा टांग खींचण में अव्वल दर्जे की है। अर जब पुराने सूट को भी पहर गए ने, वो अपना जी ले लेगी बात बात में। नू कहेगी, थारे तो खाण नाण ने कोन्या कुछ। ना, ना, सालू, अपनी हलीमी कोनी होण द्या। और देख, वा तो शकल की के भूंडी, पर सूट एक नंबर के पहर के आवे। हाय सालू, और ऊपर तो है ना, नरा पोत ले है मेकअप। तो के करे बेचारी, इब कवर अप तो करना पड़े ना। और ऊपर तै अमीर पति हाथ लाग रहा है, ड्रेसिंग सेंस तो सुधारेगी बेबे। हाँ, या बात तो तू ठीक है। कोई ना, फिर आपां भी कम ना रहां, बना वही बने, चालांगे टेलर के, बढ़िया सी ड्रेस ले आवांगे। आपी दोनों ने किसी और की ना कदे वा बनन दी, और ना बनन द्या। ठीक है बेबे, एक काम कर ले, जल्दी ही दो कॉफी बना ले, और इतने मैं निकालूं कपड़ा। ठीक है, तू कर ले, इतना पसंद कर ले, ऑनलाइन मंगा लेंगे, टेलर तो सिमण में बहुत दिन लगा देगा। अच्छा, रेडीमेड की यार फिटिंग वाली दिक्कत आओगी फिर। कोई नहीं, उसमें तो वो जल्दी ए कर देगा, थोड़े और ज्यादा रुपये ले लेगा। इतने मैं कॉफी बनाऊं, इतने तू देख फोन में, ठीक है? चल, ठीक है, ठीक है। जल्दी कर। हाँ सुनीता, और बात तो छोड़, तू नू बता, रेखा का फोन आया था के तेरे धोरै? हाँ, म्हारे धोरै तो आया था। अच्छा, तेरे धोरै भी आया के? हाँ, इबकाल तो इसी चीज मंगा राखी, सारी देखदी रह जाएंगी। हाँ, ठीक है, फिर करूंगी मैं तेरे तै बात, ठीक है? किटी पार्टी में मिलांगे। किसका फोन आ रहा है? ठीक है, सुनीता का फोन है। अच्छा। हाँ, वो नी, वो रेखा ने किटी पार्टी कर रखी है, तो उड़ै जाणा है। एक बात तो है, रोज रोज कदे किटी पार्टी, कदे फलाणा फंक्शन में जाणा है, कदे धकड़ा फंक्शन में जाणा है। छेना, एक बात बताओ, गाम में रहा करदे ने, जब तो चार दीवारी के अंदर रहणा पड़या करदा, इब तो खुल के जीण दो हमने। कोई बात कोनी, जो तेरा जी करे वो ओढ़, वो पैर, खा पी मौज ले, और तू खुश रह। खुश तो मैं हूँ, न्यू बताओ ये रुपये हाथ में किसे ले रहे हो? रुपये तो उधारे लेके गया था वो चिंटू, और वो दे के गया है। और ये अच्छा। पकड़ ले। चलो, ये तो ठीक हो गया, इनकी जरूरत भी थी। इसा के करेगी? तो थारे ती बताई थी रे, किटी पार्टी में जाणा, और रुपया की तो जरूरत तो पड़ेगी। कोई दिक्कत तो नहीं, और चाहिए तो और भी बता दिए। ना, फिर इतने तो म्हारे धोरै धरे भी हैं। ठीक सै। हाँ। आज इतनी सिंगर के कित जाओगी? कित सिंगर ली? नॉर्मल टचअप तो करया है। तम भी टांग खींचण का कोई मौका ना छोड़ो। सिंगरण ने बड़ी मेकअप आर्टिस्ट हायर कर राखी मेरे खातर। अच्छा, यो भी नॉर्मल है? नॉर्मल है। टचअप, टचअप है यो। ठीक है, बेस तो मैंने लगाया भी ना। ये बढ़िया करवाया मेकअप। रहने दो, करवाया, टाइम कित है मन्ने करवाने। और फिर जीजी का भी तो कितने काम हो जाए, मन्ने वो साथ लेकर जाना पड़े। जे एकली चली जाऊंगी तो उनका मुंह सूज जाएगा। फिर क्या हो गया, दोनों बिक जो, तन्ने कौन नाटै है? मैं न्यू सोच रही हूँ, एक दो दिन में बाहर जाना था, मैं कहा, अच्छे देख लूँ। रोज रोज कोना मन करता मार्केट में जाने का। अच्छा, हाँ। वो गीता वाला बटेऊ का फोन आया था। के बोल रहा? भूल के के, ब्याज पर रुपये चढ़ाने थे ना तमने, तो उसका बटेऊ लेवे, उसते दे दो। उनका भरोसा तो कोनी, रुपये देवे ना देवे। भरोसा वाली बात ना है, ये बिजनेस फाइनेंस का करो हो ना, तो भाई इतना दम तो हमने खुद ने भी तो रखना पड़ा है। अरे दम तो सै। फिर? रुपये देने जाना है ना, तो कटवा भी जाना है। यही तो है। अरे देखो, मेरी बेस्ट फ्रेंड है। अच्छा, ये बात नाटोगे ने, तो उम्र भर के है ना, मैं मुंह दिखाण जोगी कोन रहूंगी। न्यू कहेगी, देखी ना तू पैसे आली, म्हारे ब्याज ना रुपया ठावा तो फिर भी देण जोगे कोन्या होगी। कितने रुपये चाहिए? उसने तो ये 7-8 लाख रुपये चाहिए। कह दिए ना, सामने ले जाएगा। उसकी ननद का ब्याह है ना, तो उसमें न्यू कहती कमी पेशी पड़े है थोड़ी ही। फिर अपना के कमी है रुपया की, ले जाएगा। ब्याज ढंग का ला लियो, न्यू तो है ना आग लाई लाग गया उनका। बस इबे थोड़ा ब्याह का चक्कर में हाथ थोड़ा हल्का हो रहा है। और हम 10 रुपये सैकड़ा लेवा, उसमें 5 ले लेंगे, ओके। हाँ। देख स्याणा, या तो भेली है, 5 किलो गुड़ मंगवा लिया मन्ने। और ही से भेली, मेरी तो माने तो रहण दे, किसे बात नहीं होती, क्या होगी तू? तो किसी बात करण लाग रहा, शुभ काम में नाक कोनी मार्या करे हैं। अरे मैं नाक कोन मारूं, जाणू सूं मैं खूब दाऊं। मैं भी जाणू हूँ मेरे भाई भाभियां ने, सुन गया, तू जाणे है तो के कमी है? अर ये मिठाई मंगवा ली। तेरा बाबूजी ये कहता ने, जितो थे वह ठीक, अर इब पीस्यां का तो हो रहा सै घमंड अर बहुआं की चालै सै, क्यों तेरी इज्जत तरवाओ सै? घणी फालतू कोनी बोल्या करे हैं, सौ के सौ हैं, सही हैं। और देख, ये अच्छा, फालतू मैं बोलूं सूं, इब गोद भराई छोरी की, जिद बुलाए बेरा दिया, आए वह। तो कोनी टेम होगा, उसे बात ने ले बैठा है। अच्छा, ब्याह वाले में भी टेम कोनी मिले के, ना टेम हो तो भी काट गया तो यार। ईब ना मने जद कहिए, पहली मन्ने उलाहने ना देवे और मेरे भाइयां ना बिसरा दे। ये पैंट बुशर्ट ले ली मन्ने, आड़े गाम में तै ले आई थी, तेरे नाम लिखवाया ही, फिर कट्ठे दे दिए। और ये मेरी भाभी और के सूट सै। अरे वा बात तो ठीक सै, तू उड़े जाके मेरी बेइज्जती कराओगी और तेरी भी इज्जत तरवाओगी, मान जा। आज लग होई है तेरी बेइज्जती, जो ईब होवेगी। हैं? अर ये बालक सुणन लाग रहे, के कहूँ, कह देंगे, मेरे मामू होर इतने माड़े हैं। अरे तू बता रे मन्ने, तेरे मामू होर में के कमी है, कदे थारा मान मारया है? ना माँ, कोनी मारया, मन्ने ले चलेगी ना मेरे मामा के। हाँ देख ले, के कहूँ है बालक है, अर तू के कहण लाग रहा है। अरे बेटी, तू चालिए, अर मन घरां रह जाएगा। ठीक है माँ। मेरी बात सुणे, तन्ने जाणा है ना, सौ बार जा, बालकां ना ले जा, अर न मैं जा। बाबू, जाऊं क्यां तै कोनी, मैं तो जाऊंगी। मैं लहंगा चुन्नी मेरी पसंद का लेकर आऊंगी। ये फिर इसके कहे तै कोई मैं छोड़ के जाऊं हूँ, अर मन्ने रह डांगर ढोर की यो कर लेगा। अर दिन दिन में उल्टी आ जाऊं बेटी, दिन में भात गुआवां, आजकल सारी ये आपां भी गुआ आवांगे, ठीक सै? मेरी बात सुण ले, या सै बालक है, जा तो सै ऊपर का होगी, फिर उड़ै तै इब किमे को लेके आणा। देख ले, सारे सूण होंगे, मैं लेके जाण लाग रही तो वे भी मेरा आदर मान करेंगी। किसी बावली बात करे है, माणसां ने सारी बातां कोनी बेरा होया करदा। ना, माणसां बिना ए घर बस ज्या सै ये। तू भाड़ा दे दे मन्ने। भाड़ा दे दे। वार हो है। तैयार हो ले, ले जिए। और चाय तैयार ना तैयार है, मन्ने के लहंगा पहनना है। घूंट बना दे और पी लिए तो हम भी जांदे जांदे। मैं बनाऊं माँ चा, तू तैयार बना ले। माँ, मैं भी जाऊंगा, मेरे मामा ने मेरी पसंद के पैंट कोट कहूंगा, ले आऊंगा। अरे मैं कह दूंगी, तेरी पसंद का मन्ने भी बेरा सै। ना, मैं भी चालूंगा। जिद्दी कोन लाग रहा है, तू आणा कोनी, घरां रहिए, ठीक सै? हमें जावां हां। ले ठीक सै, अभी कह दिए, फिर मेरे मामा ने ले आऊंगा। कह दूंगी, मन्ने सारा बेरा, तेरा मामा बोळा कोनी, दोए तो भाण भाई हो, थारे नहीं ले आओगा तो किसके ले आओगा? ठीक सै। हाँ हो। चल बेटी। चंद्रपाल रे, ए सुमित है। बेरा ना कड़े बड़ रहे। आजा, भीतर ही होंगे। आजा। चंद्रपाल, ए सुमित है। ओहो, भाभी, आजा। ये कौन है सालू? मामी नमस्ते। राम राम। आजा, मिले कोनी की के? कितने दिन में? ठीक है। हाँ। एकदम बस में धक्के खांदे, पसीना में पसीने आए। नहा धो लियो पाछे। बास कोनी आंदी, आजा। बास कोनी आंदी, नहा के आई हूँ। क्या था, नाक से क्या चढ़ा है री? ना, ना, हमने देखे क्यों नाक चढ़ा? हाँ, बैठ जाओ। मेरे भाई और कट जा रहे हैं। पानी ले। पानी ले। सुने, वो स्टील वाले गिलास को भी साइड रख के बैठ जा, बैठ जा। ठीक सै। चंद्रपाल। हाँ, बस बैठे। ए, बैठ जा। ये तो इसा करे था ना, मेरे सिर पे बिठा ल्यूं। ना, ना, रहने दे, सिर पे, मैं तो खाट पे ठीक। लाडली इतनी है। ना, ना, इसी तो कोई बात ना। और ठीक ठाक है? हाँ मामी, ठीक हूँ। अच्छा, तू बता, बटेऊ ना आए के फिर? एकली आई? अरे भाभी, हाँ, माँ बेटी आगी, थोड़ी सा घरां डांगर ढोर भी है, अर ब्याह आला घर सै, कदे कोई आ जा, कदे कोई आ जा, तो काम तो रवे, ताला मार के कुकर आवां। ले, पानी। हाँ। तू भी जीजी, घर के तो आदमी, सीधे गिलास लिया, ट्रे की के जरूरत थी? कोई ना, धरी थी। ये सीधे बासण में पानी पीना आया आदमी सै। बस सही कहो। कोई बात कोनी। और घरां सारे ठीक सै ना? ये बेटी जमा मौज हो रही है, जमा ठीक ठाक है। के बात री, बेटी का ब्याह का चाह में नाते भी भूल गई के? भाभी लागू सूं, बेटी ना लागदी। ए भाभी, के करूं, बिचले सी रही हूँ, अरे बिचले के रही हूँ, चाह भी इतना चढ़ रहा है मेरा। फिर भी री, आदमी ने नू तो बेरा होना चाहिए ना, किसका बड्डा नेग अर किसका छोटा। ए फिर बेटी में और भाभी में के फर्क रह गया, मेरे तो छोटी है वो। लोग कहा करें, भाभी माँ उसका है, ननद थोड़ी। ओह, तारली बड्डी कर लियो भी, हैं? इब कह दूं, हैं? भाभी ना, दो बारी कह दूं, हाँ। कोई बात कोनी ना, ठीक सै। के बात है? छोरी के मैं ब्याह सै, बढ़िया ड्रेस ना सिमवाई की? ये तो फिर ड्रेस, ईब तो इसे पैर का आया करे है, ईब ड्रेस वो लहंगे लूंगे तामे ल्याओगे। हाय सालू, अरे ये चप्पल भी वे आपां दी थी, वे सैं जो तू पहरया करदी। हाँ, वे है ना? हाँ। इनकी बादी ढीली होगी थी, मेरे तो किसे काम की रही ना थी। मैं कहा, "जीजी पैर लेगी, वो भी बडेरी सै, इन तो छोरी के पैरां में घाल दी।" ए, छोड़ो सारी बातां ने, किमे नी, चप्पल सारी इसका जा एक नेप सै ना, वा बात हो रही है। Our new ज्ञान करो, ले, बेली खोल लो, अर चुस्कार लो। के ले आई सै इसा? के ले आई सूं इसा, गुड़ की बेली सै, मिठाई सै, पैंट बुशर्ट सै, अर थारे सूट सै। मिठाई सै के? हाँ। मिठाई कौन सी मिठाई ले आई? मिठाई ले आई सूं, गाम में हलवाई बैठ्या सै। हाँ। फिर तो कोई बढ़िया ही ले पाओगे। बड्डी तू है, या तो गुड़ की बेली सै। 5 किलो। ये कपड़ा है। ये कपड़ा तो ढंग का लिया पर। लिया थी जीजी। अरे, तन्ने जमाए शर्म ना आई। ओहो। इसा लागे तूड़ी वाली पल्ली में डाल ले। न्यू कोई नी भाभी, धोला तो सै। ए देखिए, देख, मत खोल। इसका तो गोबर भी लाग रहा है। आ जाएगा गिरने, मत खोल ले तू भी। भाभी, गोबर कोनी, गुड़ यो माड़ा नरम है या एक डलेरिया लाग रही। और दिखा के ले इस। हाँ, और दिखा। कितना घेर दिए ना, वो खगड़ा सुन दे। कोई नहीं। ले या मिठाई है भाभी। ये किसे का ब्याह में आए होड़ थे के? ना री, ब्याह में तो क्यों आए हैं? हलवाई का तो मिठाई। ए, फिर या इसमें टूट गई ना, बोझ में ऊपर गुड़ की बेली टिकेगी। हाँ रे, कम तै कम है, ढंग की लियांदी, बाळकां का मुंह पड़ जा रे, रुपये ना थी, फोन कर दे, हम दे द्यां रुपये। जीजी, कती भूखी कोन बैठी हम, हैं? अब तो किसी का ब्याह में आवड़ी, ये बासी मिठाई ला की सूखी पाकी आड़े धर देगी, क्यों? ये तेरी मामी और न कहे, और मन कोन ल्याया अड्डा पै तै, दुकान पै तै। के लेके आए थे मामी? देखा साल, वो नीचे तो, वो तो ना बुखारी बाहर करे, वो नीचे बच जाया करे ना, वैसे ही है। मामी, बस में भीड़ थी और किमे ये गुड़ के नीचे फूट गई। हाँ। कहना मामी, चलाण में भाई के मैं दुनियादारी देखी सै। कोई नहीं। ना चलावे। ए भाभी, फोड़ के तो खाणे हैं, फूट गई तो के बात होगी? न्यू के हम डंगर सां, फोड़ के खाणे सां? जाड़ दांद दे राखे म्हारे भी राम ने। माँ, सूट और दे दे। सूट और दिखा दे, किमे नी बात है। ये पैंट बुशर्ट चंद्रपाल की है, एक सुमित की है। अरे मामी। हाँ। हाँ। अरे, जाइयो रे, तेरा नाश, यो के सै? ये सालू भाभी। मांगण खाना ही सही, 100 वाले सूट लिया, फिर ये पैंट अरे बुशर्ट। गत्ता, नरा ए गत्ता भरया सै। इतनी नदीदी कोन्या हम, ठीक सै, रास्ता बना बैठी, ठा के मुंह आगी तू। ए, कम से कम ये चीड़ा तो ढंग का लिया वारी, लेण नै तो तन्नै दुनिया भर का चाहिए, तेरा ओढ़ मुंह पाट्या रह सै। हाय भाभी, देखी कसर के है, तो सिमा लियो। के सही, के सिमा लूंगी इसका, देख, मांगण खाण वाली खोल ले इसने। के सिमा लूंगी इसका? सालू, अरे तेरे पर ना थे बढ़िया, तो तू खाली आ जा, आराम तो किते ना को म्हारे खातर पूर ल्या तू। खाली क्यों आ जाऊं, सिमान के सूट ले आई हूँ भाभी। अरे या बात नु उतरना आई, या अपनी जात मारण आई सै, हाँ। ठीक सै। अर के लुगाइयां ना दिखावांगे, लुगाई भी म्हारे ए ताने मारेंगी। भाभी, तू के बात कहण लाग रही? तम, थारा दिमाग के हो गया? तम ठीक तो होगी? हम ही तो ठीक सां, तेरे लक्षण ठीक ना लागते, हैं? बासी मिठाई ल्याई सै, यो गोबर लागोड़ा पूर में तू गुड़ ल्याई सै, अर ये 100-100 वाले चीरड़े ल्याके, के बण रही अपना आप में? अरे, जिसा पुग गया उसा ले आई। Our new कहा करे हैं, ये तो आदर मान होया करे है, किसे का देण लेण तै काम कोन चाल्या करे है। अर मेरी न्यू माटी तो ना कूटो थामे। जीजी, माटी हम कूट ना रे, तू कुटवाण के काम कर रही सै। आई बात तेरे समझ में? और के कहे? बोले, पुगे उसे तो ली आई। फिर एक बात बता मने, के बाण बिठाणी जरूरी थी? गोद में दे देंदी, जब किमे ना एक लाण ना था तेरे तो। सालू, छोरी का तो यार रंग चा लगावेगी, बस अपने ल्याणा ना, ना थे, उन्ने में इनके धरती में अटक रहे सै। माँ, चाल भतेरी हो ली, मेरा बाबू ठीक कहो था, इब और बेइज्जती कोनी करवाई जा, खड़ी हो ले। ओहो, सुणा है क्या जीजी? हाथ ने साथ काल की जामण तू हमने सिखाओगी के? अरे के कहता तेरा बाबू? उसकी कौन सी हमने झोटी खोल ली? एक केस है उसका नंगड़ का है। बोले नंगा के ना होगा, के नहीं छोड़ेगा। और जो बस है कोन्या वो। ए भाभी, तू तो बड़ी स्याणी, किमे नी इसका दिमाग खराब हो रहा। न्यू ज्ञान कर, लुगाइयां ने बुला ले, अर दिन दिन में भात गुआ ल्यांगी, अर या चावल चढ़ा देगी। मेरा दिमाग क्यां तै खराब हो रहा जीजी? ये मेरे घर में बैठ के तू। अरे ये के लत्ते पाड़ा सै? हैं, तू ही म्हारा में पाड़ गेरा सै के? पिंकी, तू समझा कर, देख, लुगाई समझाई, कोई तो हमने माड़ी कहेगा, कोई मन्ने कहेगा, हम बात नहीं अंदर। म्हारा बोरी ना घेर के जाते, हमने की ना। कहेंगे। और फिर लुगाइयां का आगे हमने म्हारी जात तरवाणी सै, हैं? देखिए, छिंदरे भी इतने सूट देवां, फिर भी ये पाटे टूटे पहर के आवेगी। का बेटी नू आ जा करे है, तो हमने कोनी बेरा, मेरी उम्र तो देख है। हमने क्या ना बेरा सै। तू जब बैग भर के ले जाया करती, जब उम्र ना देखा करती, जब तो यो भी छोरी का सिमवा दूंगी, यो भी दे दो, हाथ लाया ले जाया तू। तुम घर पाड़ के कोन लेगी भाभी, तम दिया करदी, मैं ले जा करदी। देख, हाँ? कितनी शुद्धि बने। मैं के बिगानी हूँ, मेरे बाप का घर है, मेरे भाइयां का घर है। आपका तो छोरी विदा करेगी, म्हारा बैठ कर रहो सै, क्या के सुन काट की जा सै। अरे म्हारा के कोई मर रहा है? ये बस नू माँ याद आई, जब हम बोलने लगे। ना, तेरी औलाद का नखरा बहुत बड़ा है, ठीक है? देखी ने। आज माँ हुंदी ना, तो मन्ने छाती का लांदी, अर तम एडड़ बोल को भाभी। के बात, मेरा के सिर कोनी इस घर में? तेरा के गोली मार दी तो हक की बात कही है। आ तू किमे ढंग का ल्याण जोगी कोनी होई, हैं? अर बात तेरा पाटड़ा बचाइएंगे, तेरा मुंह पड़ा। मन्ने नू बता भाभी, अपने इस घर में किस चीज की कमी है? हाँ री, तम 5-5 हजार आले सूट पहरो। मैं दुनिया पर लुटाने खातर है मैं। ना, जब वह है। पहरां तो अपने घर से भी ल्यावां हां, इसी बात कोनी, कमावां इस घर में तो पहरां हां। बता, आड़ काले हम तेरा ससुरे कमा कमा के और जो रिश्तेदारी तक आ रहा है। ए, मैं लागो, मैं तो बड़ाई करूं, मेरे भाई न्यू, मेरी भाभी तू बड़ाई ना कर दी, तू हमने सुनावे है। ए, भीतर ता बड़ा है, पकड़ पकड़े। जानती कोनी मैं इसने। ए, मन्नू को भाभी सारी बात उलझा ली, तू बात की कया? तू ए, मैं ना जानती, ना मैं बेइज्जती करांदी। मैं कहूं तू उठा ले, और जा, बहुत हो गया। ओ लो खड़ी माँ बेटी। ए, रहन दे सालू, यो तो राख ले, तो बेशरम हो रही, इनका गेल के बेशरम होवांगे। करांगे के इसका? मांगण खाण आली ने दे देंगे। आए पिंकी, सांझ लग रहे जान, तर सांझ ने बिक जाएंगे, न्यू सोचेंगे सारे सूण पूरे कर दी। रहन दे, हमने कोनी राखणा। क्यों म्हारे घर में रागड़ जगा? मार तो तने को सुनान दे कर दिया। ठीक से, मार तो होगी। मिठाई इकट्ठी कर पड़ेगा कित कित है। तम घर म्हारा कूड़ा गाल ला रखे से। अरे धक्का दे, बढ़िया बढ़िया खाना ले जाओ। बड़ा हर तो धर्मशाला सै। चलो, मुंह कानी के देखो हो? आज बेटी भीतर आ जा। ले, बोले भीतर आ जा। कौन के है भीतर? के करोगे भीतर? के भाटा के बतलाओगी भीतर तू? चंद्रपाल नै अर सुमित नै आ जाण दे, मैं 2 दिन में आऊंगे वे। वे तो बाहर जा रहे हैं। बाहर जा रहे हैं। अरे तो फिर चाय पीणी हो तो माँ बेटी बणा लो और पी लो। भांडे धो के धर दियो म्हारे। हाँ, यहाँ मैं चाय बणा ल्यां। हाय सालू, किसी बात करो तू, भी भीतर बाड़ेगी? धक्के मार, इतनी सुणिया पीछे तो वो भी भाज ले। अर ये जमा बेशरम हो रही है, छाती पर खड़ी, मारे ना धक्के इनका है। चल, चल। चलो, हो रही है, म्हारा भीतर। ले, चल ले। तमाशा दिखाओ म्हारा बना का। तावली तावली लिकड़ लियो, पड़ोसियां तमाशे मत दिखाओ। अरे घणे आंसू ढलकाण की जरूरत कोनी। चल, लिकड़ लो बाहर नै। देख कितनी बेशरम सै। आज बेटी। मारे साकड़। जै मेरा नी कड़ा कड़ा था। जैसी बनगी, बनगी। ना तो तेरे बाबू नै बताइए और ना उड़ै तेरी काकी ताई नै बताइए, ठीक है? न्यू कह देंगे, हाँ, नहीं, बात नहीं होंदी। ठीक है माँ, मैं किसे नै कोनी बताऊँ, चल, गो ना। सारे सौदे बेरा ना क्यूकर अचल पचल धरी राखे, कड़ै गेर दी। तू के देखण लाग रहा है? मैं तो वो नाखून काटण खातर टोहूं था। अच्छा, वो तो बड़ा वाला दराज में। आगी माँ? हाँ, आगी बेटा। नहीं, एक बात बता। ले आई मेरे पैंट कोट? अरे टिक जा, पूछ लेण दे किमे। बड़ी तावली भात गो है, तू तो 2 घंटे में। तो तावली स्याणा, सारी तैयारी थी उड़ै, उन्नै बेरा था आज आवेंगी भात नूंदण नै। माँ नै फोन कर दिया था बाबू पहले ही। हाँ, मन्नै फोन कर राख्या था ना, चंद्रपाल अर सुमित सारे थे, मेरी भाभी तो न्यू भाजी भाजी हांडे, कोई चावल बणावै, कोई दाल बणावै, अर बेरा है, आड़ै तो सारे सूण भूल रही हैं, मन्नै अड्डा पै तै लेण आई, गीत गा के लेगी। हाँ। तेरी शिकल तो और किमे बतावै सै, तू कहणा किमे चाहवै सै, तेरा चेहरा तो और ढाल सै, हंस हंस के बोलै धक्का करके। शिकल तो माँ याद आगी, न्यू है, माँ होंदी ना तो आज और ये बात और है। बेरा सै मन्नै किसी माँ याद आगी तेरे। तेरी भाभियां नै अर भाइयां नै मैं खूब तसल्ली जाणू हूँ। तू के सोचै सै? तू ना बताओगी, मन्नै बेरा कोन पटै। या बात तो मैं सुण के गई थी तेरी, या शुरू हो गया। के बेरा है, मेरे भाई भाभियां नै मैं जाणू हूँ। अर बेरा है, के बोले, ले इसा भात भरांगे, गाम राम में आज तक किसी नै भरया कोनी होगा। हाँ बाबू, मेरे मामा और मामी खूब राजी हो रहे थे, न्यू बोले हम कती धूम धड़ाका तै आवांगे। हाँ। ये बात तो मेरै जचै सै, न्यारा ए भात भरेंगे। अर मैं तो तेरा मान राखण खातर भेज दी, नहीं मैं तेरा भाई भाभियां नै कोन जाणू के? ना ना बाबू, मेरा मामा तो मेरी बेबे के ब्याह में मेरा कोट पैंट नहीं ल्याया होगा। अरे मन्नै बेरा सै, तेरा मामा होर का, वो मुंह पै किमे सै अर पीठ पाछै किमे सै, उनका भरोसा ना रहे। मैं दिवा ल्याऊंगा बाजार में तै। तू छोड़ सारी बात, ओड़े के काम तो सारे ठीक होगे। तेरी बुआ धोरै फोन कर राख्या था अर तेरी बेबे धोरै फोन कर राख्या था, वो आज आवेंगी कोनी आवैं, काम घणे हो रहे हैं इबे। तड़कै आवेंगी वो, हो ली मेरी बात। तड़कै? उनका तड़का कोनी पूरा होंदा स्याणा। हमनै बाजार में भी जाणा था, ये छोरी के सूट सीमणे के राखे हैं, वो ठा के ल्याणे। अरे तो मैं धक्का क्यूकर करूं? मैं कही थी, मखा आज आ जाओ, न्यू बोली वो भात न्यूंदण जा रही है, तो हम ही गेल तै आके के करांगे, तो तड़कै आ जावांगी। तो गेल तो मैं घर कोनी ले जा रही थी, न्यू कहे मैं आड़ै हूँ, तेरा भतीजा आड़ै है, वही माँ बेटी जा रही सै। अरे तो बाजार में तो तेरे गेल ही जांदी होंगी वह। हे भगवान, वह मेरे गेला के ल्यावेंगी, मैं छोरी नै ले जाऊंगी, इसनै वो के का करै, वो ब्यूटी पार्लर आली कै भी जाणा, उसका भी फोन आ लिया। तड़कै बिक जियो, आज मैं तो फेर हलवाइयां घर, उनका टेंट आळ्यां घर गया, उड़ै सारा दिन लाग गया। एक दिन में सारे काम कोनी होंगे, दिन रह गए थोड़े अर काम हो गए घणे। तेरे तो समझ में कोनी आंदी, मन्नै बेरा सै ना। सारे संभाल लूंगा मैं, तू मेरले कामां की चिंता ना करै। हाँ, तेरे तो मोटे मोटे सैं बाहर के, घर आळे काम सौ हैं, अर वो नाक बिचार न्यारे काढेंगी तेरी बेबे अर तेरी बुआ। तो इब रात रात में तू के करवा ले रे, जिद कह दी तड़कै पहुंच जाएंगी दोनों। मन्नै कोई तसल्ली कोन लागदी। मन्नै पहली मेरी बेबे होर धोरै फोन करणा था, वो बुला लेंदी ना, मन्नै इतना बेरा ए कोनी पटण दे, ना मन्नै दुखी होण दे, आगे तै आगे सारे काम कर ले। मन्नै म्हारी छोरियां पै भरोसा सै। फिर तेरी बेबे नै बुला ले, मैं नाटूं उसके, वह भी आ जाएंगी यार, वह भी आ जाएंगी। कोई ना माँ, तम इब आपस में जिद्दो क्यां तै हो, इब तो हारे थके आए थे। आ जाओ बैठांगे, मैं चा बणा के ल्याऊं इतने। ए, तू चाय बणा ले, अर फेर वो लतड़े गेर दे मशीन में, जान के कट्ठे हो रहे हैं। ठीक है माँ। ठीक है। अर उन खोल्या ना, पाणी प्या के बांध के आया था के? सारा करके आ रहा हूँ, पाणी प्या के हटकी हरया मिला आया उनकै। ठीक करे, अभी मैं चाय बनवा ल्यूँ, ताम भी पियोगे के? ना माँ, मैं तो कोन पींदा। मैं तो पीऊंगा, कदे छोरा के भरोसे मेरी भी कोन बणाओ तू। ठीक है। ठीक सै बाबू, चाल। कड़ै चालूं? घणे काम सै। सारे दिन का हैंड हैंड की काम इन करण पर लाग रहा, चाय घूंट ढालण दोगे कोनी के तू तै? काम भी तो है। दाड़ी कह दे दे कामां नै। काम भी सै। एक काम करो कि सारा कबाड़ नै ठा के डिगा दो। ये भुंडाल मचा राख्या सै छात पे। वो भी मेरा तो वाईफाई लगी, इसकी क्या जरूरत सै? फिर मैं भाई नै कहूँ था, जब की जब बोलूंगा। अर आगे तो है ना, बारिश का मौसम आवे है, अड़ंगा का सारा नूनी लागेगी दीवारां के। अरे सुन, वो दीक्षा तो शायद एक बार काम तो आण दो इस काम तै, निपटाम होकर चालांगे। सुमित। हाँ भाई। बेबे का फोन फान आया था के? ना भाई, मेरे तो फोन आया फोन। क्यों? क्या था फोन? उस भाणजी का ब्याह ठीक दिया। ब्याह ठीक दिया? हाँ, कौन बताऊंगा? अरे वो रामफल को नहीं, वो बता रहा था। ओ, रामफल नै बेरा है, भाणजी का ब्याह ठीक। भाइयां नै बेरा ए कोनी, जिसनै भात भरणा है। सही है, फिर तमने क्या जरूरत है, क्या चिंता कर रहे हो? बतानी क्या तो कोनी, बढ़िया, किसी बोली बात करण आ रही है। बोली बात क्या करूं? और? म्हारे तो गुस्सा में क्यां तै बोलो, गुस्सा तो म्हारी बाण पे। गुस्सा कोनी करता मैं, लेकिन सुख सुख बोलो। न्यू बता, भाई धोरै बेबे नहीं आओगी तो और कौन आओगा? बेबे ना देखती या चीज है। अक्सर तो पहले भाइयां धोरै जाणा चाहिए। उसकी कमी मेरे पे रड़ो। इतनी सोचती तो मत कर, करार आती है, बता। उसनै कोनी थारी जरूरत है। जरूरत क्यां तै कोनी? जरूरत हो। माणस नै आठ साठ लाग जा रहा है, कोई बात कोनी, मैं फोन करके पूछूं। ले, फोन करवा के नहीं, म्हारी और बेइज्जती कर दो। भाई, फोन करण का अपणा कौन सा हक है? बेबे का हक है, अपणे घरां आवे और अपणे तै बतावे। और के? जमा सही बात कहवै ये, ये कोई मतलब होया? अगली के छोरी का ब्याह सै, हमने खोज खबर नहीं, आधा गाम ने बेरा पाट लिया। फिर हम तो कती घर तै बाहर सां के, अक बिना ए बुलाए चल देंगे, फोन पर फोन करांगे। अरे इतना फालतू देण नै म्हारे पे भी कोनी। अब जो बेबड़ा पड़ा ठावांगे, दे देंगे वो किसे नै। भगवान की दया तै हर चीज की मौज आपणे। अर छोरी थी देण तै धन कम नहीं होया करता। अर के बेरा उस छोरी के कर्मां खांदे हो आपां। ओहो, देख लिया जीजी, सुण लिया। अबे तो खामखा है ना, कमा कमा हाड़ काले करां, छोरी उड़ै बैठी कर्म खंडा। इसी कोई बात कोनी बोडिया, जो तू कहण लाग रही है। इसी ही बात है। या संद का संद की पड़ी दिखे। एक बात बताओ जीजी, मैं गलत मानूंगी तो बटेऊ नै जालसाजी रची है कि ना रची? अरे सारा गाम नै ब्याह का बेरा, हमने नहीं बेरा। अर दूसरा तै हमने बेरा पाट्या है, भात दूसरा नै भरणा है कि हमने भरणा है? कई बार अड़ी अड़ास लाग जाया करे, इसी कोई बात कोनी, मैं ठीक हूँ। ना तू हूँ, आवेगी ना बेबे, तो जितना होगा ना, उस तै फालतू करांगे आप ही। हाँ, ऐसा ही काम करना भाई आपां नै। पहल नहीं करांगे, सीधी बात। ना तम फोन करोगे, जब तम ही म्हारे तै ऊपर होगे, फोन करोगे ना कहते, तो एकले ही जाओगे बात। ना, ना, किसी बात करे है, उनके चक्कर में आपां थोड़ी अपणे घर में राड़ करांगे। नहीं, डट जा एक बार, एकले जांदे सुथरे लाग्गै के? या तो घर परिवार गेल्यां जाया करे, बातें बण के सारे। जेठ जी। भाई घरां कोई आवे ना, जदे जाया करे, नू थोड़ी है, मुंह ठाया अर चल दिए। अरे या तो तम सोचो, तमने छोरी के उड़ै बिना बुलाए जाणा ज्यादा पसंद है कि अपणे भाई के गेल खड़े होणा ज्यादा पसंद सै? कोई बात कोनी, ठीक सै, एक दो दिन बाट देख लेवां। ना समझ जाओगे तो भले रहोगे, ना तो फिर आगे सारे कान कायदा में लगे जाइए। क्यों धक्का तै बेइज्जती करवा रहे हो? अरे बेइज्जती वाली कौन सी बात होती? तू समझा कोनी सके इसने बोडिया नै? ये बात ठीक कहण लाग रहे हैं। थारी आंख्यां पर पर्दा पड़ रहा है बाण का, थाम ना चाल उनकी समझदे। तन्ने कोनी बेरा, माँ बाबू मर गए थे और छोटे नै इतने इतने थे हम, जब पाल पड़ोस के बड़े करे थे। अच्छा। अपना घर छोड़ा था और म्हारा घर देखा था उसने। अच्छा, फिर आज कित गई वा बाण, कित गया वो लाड प्यार आज उसका? अरे हो सके इंसान के अंदर कोई मुसीबत आ गई हो, वार सवेर में आ जाएगी। तो वा मुसीबत सारी उन्ने के घरां बैठी है के, हैं? और किसी का तो मेरे ख्याल तै मुसीबत होंदी है कोनी। फोन भी कर सका है, मुंह में बोल भी होगा, फोन पे बता नहीं सकदी। कोई नहीं, फोन कर देगी। अब तू मेरी बात सुन, देख, किस्मत आले होया करे जो भात भर के आया करे। किस्मत आली होया करे वे बाण जो आपके घरां भाई का भात नौंदी के आया करे। ठीक, सारे भाइयां पर ना थोपो, अर नू बातां में ना आवां, कदे थाम सो दे थारे पुंजड़ पकड़ के गेल्ला हो लेंगे। अर माणस माणस के बीच हो ना तो फोन ना कर दियो, नहीं म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। आ जाओ। बेरा नी के आंट लागी भाई, नी सी तो बात हो ही कोन सके। आई सालू, आज तो बेबे बच गए, मेरा तो होगी थी हल्ले फंस गए, ये बेरा पाट गए ना। तेरे क्या होगी थी? जब जेठ जी ने फोन काढ़ा ना मिलाण खातर, मैं तो कती घबरा गई थी। मखा इब पोल पट्टी पाट जाएगी और फिर उसका तो सर ऊपर और अपना नीचे। और जूत लाग कर अपना। पर वाए बात सै, तू के मन्ने जमा कम पाणी में लगा रही है के? फोन तो मिलाण वो भी कोन दियो और मन्ने। जीजी बेरा ने, तम तो किमे घणी ढील दी हो जेठ जी। आई बात समझ में? तेरा देवर भी तो है, मेरे कहणे तै बाहर कदे कोन चाले। और जेठ जी, बेरा ने के भाण का न्यारा प्यार दिखाई जा 24 घंटे। सालू, ढील कोई ना देंदा, पर तन्ने नू बेरा, माणस है, एक आधी बात तो सुणनी पड़्या करे। सारी बार जरूरी ना होंदा कि दाबणा ए जरूरी है। एक बात बताऊं तमने, वो छोरी का नाम आंदे है ना, जेठ जी सब किमे भूल जा, तमने, हमने, सारा घर परिवार ने। बेबे, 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 इसी के बेबे होगी? कोई ना, फिर भी बड्डी सै, थोड़ा बहुत तो मोह रवे यार, इनका कुछ ज्यादा ही है। तो यो ज्यादा अपने का नुकसानदायक हो जाएगा। आई बात समझ में? कम करवा इस मोह ने। आई सालू, और जब वा फोन कर देगी तो इनके धोरै, फिर के होगा? फिर सोचण वाली बात सै या तो। हाँ। इब तो के फोन कर दी होगी, इतनी जात मारी, इब भी फोन करेगी। नो तो वो बटेऊ सही है, है नी? हाँ, वो ना करण दे फोन। ना करण। और जब भूली बिसरी कर भी दी, कह देंगे झूठ बोला सै। हाँ। हमने तो को बेरा किसने देखी आई। या बात भी ठीक कहवै, सही हो गया, गीत ना गुआए। मैं तो नो डर सै, कदे वा फोन फान कर कर बात हो जा रही है, भात भरण की तैयारी कर ले, बिना काम का खर्चा लागेगा, बिना काम का। या बात तो ठीक कहवै सालू, कोई न, वो टेम आऊगा जब भी देखांगे। देख कुछ ना कुछ तो करांगे। मैं तो नु कहूँ जेठ जी पर निगाह रख, ठीक सै, के करे हैं, कड़े बात करे हैं, खोज खबर रखा कर, तू सुन्नी चाली जाए, अपनी टुम्मा में ड्रेसा में बड़ी रहे। तो मेरी बात सुन, इब घरां तो नजर रख लियो, बाहर इनके गेल कुकर रहूं? लुगाई चाहे ना, घरां बैठी भी आदमी कंट्रोल कर ले, पर लुगाई होश में हो तो। तो तू बता दे, कुकर करया करे, तन्ने तो सारी बातां का बेरा। हाय रे जीजी, मैं भी नु बताऊं तो तेरा आदमी का कुकर कर तू। क्यों मजाक करया करे बिना बात? है, मजाक थोड़ी करूं हूं मैं। तो एक बार कुकर नजर रखूं? एक काम कर तू, जा मन्ने आलू और वो एक प्याज और दे ल्याके, साग छोकूं। हाँ, बताइए ना, आलू काट ले, उसकी जगह मन्ने ही काट दे। हद होगी, बेरा नी क्यूकर घर बसेगा इस लुगाई का तो। सही कहूँ तो किसे कर्म की कोनी, बात इतनी मारेगी, बतावै कुछ नी। मैं कोना कर्म की। लुगाई मीठी बोल के चाहवे ना वो काम करवा ले माणस पे। ओ बुआ, ठीक सै, इब तू भी गेला ना पड़े, दिमाग खराब हो रहा है, बना ले सब्जी। देख ले, प्याज मांग्या था, दो आलू धर गी। बेरा नी लुगाई की बुद्धि कड़े है। मैं और तो सारी तैयारी हो रही होंगी पीसे धेले की। तैयारी तो सारी हो रही सै, मन्ने न्यू लागे एक आध दिन और पूछनी पड़ेगी। क्यों, के बात है? जिसने कह रखी है, हाँ। उन्हां तो पक्की भर रखी है। मन्ने जबान का दिन पक्का सा को लगे। सतबीर का पोता देखिए, सीधा ही बड़ जा सा अपना, है के ना, हो गया भीतरला में। हाँ। ब्याह शादी में बालक आए जाए। हाँ। फिर क्यों? उसकी बात तो मन्ने न्यू लाग्या, कदे टेम पे ना डोब दे। फिर मेरे भाई ने कहूँ के? ना, मैं गाम में और जिक्र कर लूंगा। तेरे भाई ने कोन कहनी, उन पर पीछे पड़ जाए। ना। मीरा, ठीक सै के? ए, आजा। आजा। आजा बेबे। ले आई, ले आई, ले आई। हाँ, आजा, ले बैठ जा। मैं तो तले बैठी थी कुर्सी पर। तू बैठ, बैठ जा। हाँ, बैठ जा। स्टूल लिया तू भी। ए, मैं तो, मेरे पे कोनी बैठा जा, मैं तो तले बैठी। रिश्ता कर दिया। आए, रिश्ता ब्याह इधर रखा है। के बात, तू गाम जा रही थी? मैं गाम जा रही थी। हाँ, मन्ने देखी कोनी। जे दार देखे, रिश्ता देख्या है कि नहीं, तो छानबीन की लिया करे। ए बे, यो देख का आया, इसने बेरा सारा। बढ़िया होना चाहिए। कई जगह बुझे, जब रिश्ते लेवे। ए, अपने गाम की रिश्तेदारी, उसकी बर्थू की छोरी ब्याह रखी ओड़े। अच्छा। हाँ। ए भाभी, सारी छानबीन करके फेर दी सै छोरी, न्यू के ये कोई न्यू तो सै कोनी भाई। एक दिन की बात सै, सात पीढ़ी का सीर हो। हाँ। और देखे, किसी चीज की जरूरत हो ना, बेधड़क आइए अपना करना है। देखे। और आगे सा जो काम होगा ना, बालक भी आगे सा, हिस्सा दे ली तन क्या है, आगे सा। इसी कोई बात ना। ए भाभी, वो तो मन्ने बेरा सै, तम कदे ते साथ दिया सै। हाँ। कोई जरूरत होगी, जरूर बतावांगे तमने। हाँ, जरूर बताइए। अरे मैं तो न्यू कहूँ थी, एक दो बारी गई, तू पाई कोनी। मैं बात नहीं उदन गई, उदन भी गई। ये मैं करना चाह रही थी। हाँ। भतीजे का छोरा हो रहा था, सब महा मेरा तो पहला बात सै, तन्ने टाबर ब्याह राखे सै। इब ब्याह में किन्ने ना बिक जी, कदे न्यू कह दे, मन्ने किम काम हो गया था। हाँ, कोन जाऊँ, बैठ जाएंगे। हाँ, इब ना जाइए, ब्याह में आड़े रहिए। ऐसा लाडू खाड़े सा, सांझी पा जा करिए। अरे बे, मन्ने तो मारे तो शुरू का ब्याह, मन्ने ज्ञान कोनी कि मैं बता दिया करिए। और बता देंगे। हैं? ना क्यों, बात नहीं आई। अरे कहूँ रे, न्यू दे आई। ठीक है। उदन मैं तेरे धोरे गई थी, माँ मन्ने बेरा कोनी के ले जा करे, अरे के करया करे। अच्छा, फिर, हाँ, हाँ, फिर है नी, के नाम है, उधर मैं उन्हें पूछ के आई, उसने सारी बात बता दी, यो यो ले जा करे, ये सोनो है, न्यू जाइए, न्यू आइए। नहीं, मन्ने तेरे तो बावली एक की को लगी, बालक ब्याहण आले होगे, इसने इतना ही ज्ञान ही कोनी। तो ले, बालक ब्याहण आले होगे, ब्याहे तो कोनी। अरे तो और भी तो गई होगी अड़ोसी पड़ोसियां का, देख्या होगा कदे। फिर पूछण में के जावे बेबे, पूछना चाहिए, कोई गलत काम नहीं हो जाए, शुभ काम हो ये। ले, रयां लेण आली तो अच्छी बात सै, फिर हूँ बताऊं सूं, इतनी तो चेत में राखी करे, कड़े कोई जाए करे, के सुण सामण हो सै। देख ले, तो नो है। हाँ, अच्छा, न्यू कू थी, थार दो भैंस दूध देवे, तीन देवे हैं? दो देवे सै। ए बे, ब्याह में माँ ने दूध दे दियो। जरूर देंगे। हैं? एक भैंस का तो न्यूका नहीं, दूसरी का भी दे देंगे। ना, कोई बात कोनी, किमे ताम भी लो लियो और किमे हम फ्री में कोन लिया। चलो, उधारा ल्याएंगे। ना, आपस में क्या होती है? देख ले। क्या किसी बात हुई वरना? ये सारी चीज मोल के आ, दूध भी मोल का ले। कोई बात नहीं। देख ले, हैं? और? न्यू है, दूध आला पर तसल्ली कोनी। हाँ। और ब्याह का काम सारा दिन पतीला चढ़्या रहवे। और हलवाई तो रह चाहिए दूध। हाँ, तो दे देंगे एक मसका निकल, दूसरा अपना चाह का राखी, वो भी दे देंगे। चिंता ना करिए। अच्छा, पड़ोसी का यो फायदा हो सै। हाँ। न्यू कहा करें, भगवान पड़ोस दे तो भागवान का दे। सही कह्या, सही कह्या है किसे ने, हैं? सही कही है बात है। ठीक सै ले, तामी बतला लो, मन्ने थोड़ा काम सै, एक बार जाके आऊं सूं। बीबी, मैं भी खाटू श्याम जाके आऊं आज। भाई अर जां स बस लेके ना। अच्छा। हाँ, है। और मैं तड़कै आ जांगी, बेधड़क बेझिझक आ जाइए अपना घर ने। कोई नी, कोई चीज चाहेगी तो ले आऊंगी। बहू सै घर ने। ठीक है। कोई भी चीज जरूरत पड़े ना, बेधड़क। हाँ, चाय बना देंदी। ए, ना, इब तो जा, बालक बाट देखे सै। ठीक है। इस बात की चिंता करे ना, तो आंदे चाह चढ़ावे, चाह पीण आले लक्षण सै, जांदी नहीं तो चाह बना देंदी। तो बतलाऊं कि मैं चाह बनाऊं, वह सारी ओड़ बाहर जा रही है, तेरे काका और कानी। चाह बना लिया और इतना मैं बतला लियूं रे, फिर बैठ के बतला लिए। कि मैं नहीं, या तो पड़ोस की है, फिर प्या दूंगी। पड़ोस की तो है, मन में फर्क हो सै न्यू। मन में फर्क ले, माणस मेरे में खोट काढे जाओगा, तन्ने के कहा चाह बना दे, फिर प्या दूंगी कुआंसी ने। देख, भाभियां ने के करी, भाइयां ने के करी, हैं? उस दिन का फोन लग नहीं करया। अर मेरी ननद पूछे, के ल्यावेंगे, के घालेंगे भात में। मेरी फूफस भी पूछे, के बताऊं, मन मन में ले फिरे जाऊं। आज मन्ने माँ बहुत याद आवे। माँ होती तो फोन करके भी पूछती, मन्ने उस दिन भी पूछती, बेटी के ल्याणा है, किस टाइम आणा है। सही कहा किसे ने, माँ तो माँ ए हो, किसे ने कहण जो भी कोनी, बताण जो भी कोनी। हैं? चाह तो इतने चढ़ रहे हैं, ब्याह, ब्याह, ब्याह। अर मन्ने बातियां की हो रही है, आवेंगे कि ना आवेंगे। अर तो रानी जिठानियां ने। माँ। हाँ बेटी। क्या हो गया? तू रोवे क्यों है? किमे नी बात बेटी, रोंदी कोनी मैं तो, बस तेरी नानी याद आ गई। माँ। हाँ। इन हालातां तो मन्ने लागते तो कोनी मामा मामी और आ जाएंगे। हाय बेटी, फिर मैं के करूं, लागदे तो मन्ने भी कोनी। तेरे आगे कहूं, तेरी बुआ भी पूछे थी, के ल्यावेंगे, हैं? तू ही आवेंगे, तो मैं इब करूं के? माँ, अपनी तो बेइज्जती हो जाएगी सारे। हाय, तो फिर किमे मोल के तो हैं कोनी, और आ जाएंगे ना पड़ोसी। हाँ, पड़ोसी तो जद आगे ना, जद खुद के भाई ना हो बेटी। माँ, तू माड़ा मन ना करे, तू मन्ने कहो थी, अक घर ने किसे आगे जिक्रा ना करिए, अर इब तू ए काचा मन करे। हाय, काचा मन तो या आसा पासा जा रहे हैं, जद कर रही हूँ। रोवे ना माँ। हैं? सब ठीक हो जाएगा। हाय, ठीक कद हो जाएगा? सभी किमे बिगड़दा जा रहा है। तेरा बाबू ने बेरा पटा, उसने तो असल में तो पहले ही बेरा है। हैं? माँ, फोन फान कोनी आया मामा और का? हाय बेटी, फोन आवे तो मैं तन्ने कोनी बताऊं, मेरे धोरे किसका फोन आवे, तेरे फोन पे आया करे हैं। बेटी, के करूं, बताऊं तो घणी ही कोनी। माँ, मामा का फोन आ गया, ले बात कर। मामा का? कौन सा का? हेलो। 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 बेबे, ठीक सै? तेरा मामा चंद्रपाल। हाँ, ठीक है भाई। हाय बेबे, तन्ने बिल्कुल पराए कर दिए हम। क्यां तै रे, इसी बात क्यां तै कहवै? तन्ने छोरी की सगाई करी, जद भी हमारी पूछ कोनी करी, को तन्ने बुलाए, अरे छोरी का ब्याह मांड दिया, जद भी तू बात नू उंदड़ कोनी। अरे भाई, बस वो सगाई तो न्यू तोड़ तोड़ में कर दी। अरे आड़े भी लुगाई छोरियां ने पूछा, नू बोली मामे तो ब्याह में आ जा करे हैं। अरे बस टेम सा ए कोन लाग्या भाई। ना बेबे, बिना भाइयां के ब्याह थोड़ी खिल्या करे। इसी कोई बात कोनी भाई। बात क्यां तै कोनी बेबे? मेरी बेबे भांजी का ब्याह टेके अर मन्ने बेरा ना लागे, किसे दूसरे के मुंह तै सुणनी पड़े। देख बेबे, या चीज मेरे तै बर्दाश्त है कोनी। ना, अरे चंद्रपाल, तू किसी बात करे है? ठीक हूँ बेबे मैं, और इस बात का मैं बुरा मानता हूँ। तू घर में बड़ी थी, कम से कम तू नू तो फोन करके बता देंदी, भाई, मेरे धोरे टेम तो है कोनी आण का, अर तमने आणा है भाई। भाई, मन्ने कहा था तेरे जीजा तै, फिर वो नू बोल्या, यो मेरा काम है, मैं कर दूंगा फोन, मैं कर लूंगा बात, मन्ने कर ली। बस नू ए कहंदा रहा। अर तू तो वो बुरा मान गया भाई, देखे ब्याह हो गया। बिना ले तो ब्याह भी हो जांदा, आपने तो या बात भी किसी और के मुंह तै सुणनी पड़े रे। कोई नहीं भाई, 25 तारीख का ब्याह है। अच्छा है बेबे। हाँ। तो फिर कद आओगे तू बात नू उतरण? अरे बात तो न्यू है, ताम ए आ जियो। ए बूढ़ी बेबे, आण तो आ जाएगी, नाटदे कोनी, लेकिन छोरी भात नौतण आया करे अर सुथरी लागे, गीत गात कुहावांगे, अपणा गाम में बेरा लागणा चाहिए नी, भाई मीरा ने छोरी का ब्याह टेक्या है। वा तो भाई जिद आया करें भात न्यूंदण, भाइयां पे विश्वास नी हो, आवेगा कि नी आवेगा, ये तो चोचले हो हैं भाई। अर तन्ने बेरा पट गया अर तू आ जाइए। चलो बेबे। हाँ। तू सोच ना करिए, ठीक है? और कोई भी चीज की तन्ने जरूरत हो, बेझिझक होके बताइए भाई, फलाणी चीज की जरूरत है, वा चीज बेबे हाजिर मिलेगी तन्ने। अरे, थारे तो के शर्माणा, छोटे छोटे पाले थे रे, माँ बाप छोटे छोटे आंगे मरे थे, हैं? मेरे फिर ना इसी कोई बात कोनी भाई। अरे आ जियो ताम ए, हैं? ठीक सै बेबे, तो 25 तारीख का है के प्रोग्राम? हाँ, 25 का। हाँ, ठीक सै बेबे, अपणा घर परिवार सब आवांगे हम, अर इसा प्रोग्राम करके जावांगे, गाम खड़ा खड़ा देखेगा। हेलो। हेलो, नमस्ते मामा जी। नमस्ते। ठीक हो मामा जी? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, ठीक। कित गी तेरी माँ? माँ यो थोड़ा सा काम करे है, फिर कर लेगी मामा जी। ठीक सै। गुड़िया, कोई भी चीज की जरूरत हो तो बता दिए, मेरी बेटी ने, वही चीज लेके आवांगे। हाँ मामा, मैं आपकी बता दूंगी किमे चीज चाहिएगी तो। ठीक है। ठीक है मामा जी। माँ। हाँ। मामी होर ने बताई कोनी के अक हम गए थे? के बेरा बेबी, मेरे गेल के खेल खेल रही है। मन्ने तो न्यू ए लागे, मामी होर ने जिक्रा कोनी करा अक आपां भात नोंदण गए थे। अरे तेरा मामा तो मरया जीवै। पहली न्यू कहा करता, छोरी के ब्याह में मैं न्यू ल्याऊंगा, मैं न्यू भात भरूंगा। हाय बेरा ए नी बे उनने धक्के मारे हैं, कह्या है कि ना कह्या है, मैं के कहूँ? ओड़े इसने बता के उनके घर में क्यों कलेश करे? माँ, मामा का मन तो आज भी अपणे में है। मन्ने तो ना मामी होर ने बताई कोनी, न्यू ए लागे है। कोई बात कोनी, बता दियां, ठीक है? माँ, इब तू रोवे ना, मामा तै बात होगी ना। हाँ। मामा होर आवेंगे, विश्वास है ना मामा होर पे? ए, उन पर तो विश्वास है, फिर न्यू है, के बेरा वो आण देंगी कोनी, इसने कह तो दिया। कोई नी माँ, मामा आओगा जरूर। ए, फिर बुआ आगी, चल। ठीक, चल। रोवे ना, चुप हो जा। आजा। ले सोमबीर जी, यही पूग्या म्हारे धोरे बेबे। देख ले, कोई कमी शमी हो तो बता दिए। भाई चंद्रपाल, एक बात कहूँ? हाँ, बोल बेबे। मैं धन की भूखी कोनी, बस मैं तो आदर मान की भूखी थी। अर ताम भी सुन लो भाभी, मन्ने ये पीसे कोनी चाहंदे, मेरे तो चाहे सूखे पाटड़े पा जांदे। भाई भाभी बेरा है कितने अच्छे लागे हैं बेब्यां ने। खुशी के टाइम पे बेबे तू किसी बात करण लाग रही है? एक खुशी की तो बात करण लाग रही हूँ, और के कहूँ? अच्छा जी, आ गए ना। देण लेण तै कोई बड़ा कोनी होया करता, कमाया तै धन होया करे है, ये तो आदर मान हो है। रिश्तेदार, हाँ। भगवान का दिया जितनी जरूरत सै ना, म्हारे कन सब किमे सै। हाँ। ताम ए आगे, इसे में बड़ाई सै, यो आदर मान का 1 रुपया ले लिया मैं। हाँ। और बाकी ले जा। किसी बात कर रहा सोमबीर, म्हारी भाणजी का ब्याह, अर हम खुश होके दान करण लाग रहे हैं यो। भात भराऊंगा 1 रुपये का, आगे वो बहुत हमने हर बात का सामान उनका थोड़ी दिया करें। तड़के लोग के कहोगे, गरीब बेबे थी अर अमीर भाई थे, सिर्फ 1 रुपया का भात भरवाया। अरे या तो सरासर न्यू है, बेइज्जती वाली बात सै। हाँ। ताम तो खुलेआम बेइज्जती करण लाग रहे हो हमारी। बेइज्जती क्यां की है इसमें? बेइज्जती वाली कौन सी बात सै? तो ना, छोरी का नाम का दान ल्याया, ताम उल्टा देण लाग रहे। तो बेइज्जती और के है? दान का ले लिया, इसा एक अर इसे लाख, अर इसे 5 लाख। हाँ। हम ही तो आदर मान का 1 रुपया रख लिया तेरा। ये बाकी मेरे गैल आ रही, ये देखे के कहोगे? फिर के कहेंगे? या ही रीति रिवाज है। और न्यू बिरात भर भर के रुपया की कौन दिया करे है और कौन लिया करे है? पहले टाइम में 1 रुपये का ब्याह भी लिए करते, यो तो बात सै। हाँ। कोई दिक्कत कोनी होंदी, रिश्तेदारियां की और घणी हो सारे। कोई बात कोनी, हम धक्का कोनी करदे, जुकर तम राजी, उस तरह ए हम राजी। सगाई और साई तो भाई 1 रुपये की होया करे सै। ठीक सै। 1 रुपये नहीं लेते, छोरी एक टूम तो ले लो। यो देख। भाई, तेरे जीजा ने पूछो, मैं तो कितने को लेंदी। सारी टूम टाम तैयार करवा रखी है, सारा फिट सै काम। चलो, कोई बात कोनी। हाँ, देख, लुगाई भी खड़ी है, बांट दूं ना, मैं बात ले लिया। ए आई। ठीक है भाई, हाँ, चाय पानी पियाओ तमने। ठीक है। नाटूं थी मैं तो, मत चालो, मत चालो, कुण सुणे पर मेरी? इनका थोड़ा जिद्दा लग था। ए, डट जाओ, चुप रहो। मैं सोचूं था क्यूं फालतू बात करी, और मन्ने बेरा सै सारी बातां का। क्यों? के सलीका रियो बोलण का? आए आदमी की नू जाता रहा करे। ठीक बोले ये, थारा सलीका है कोई बोलण का? जब आगले 1 रुपया का भात लेवे है तो थारा के दिक्कत है? और के बात बात पे न्यू कहो बेइज्जती होगी? भाई भाण का नहीं जाओगा तो और कौन जाओगा? अरे चंद्रपाल, मैं बताऊं के, मैं सोचूं था इस खुशी का माहौल में क्यों बेकाम का भंग गेरया, और नहीं तो ना सारी बात के बताऊं इब। ना, कोई मन में बात है तो बताओ जी। मन में बात है, तू के सोचे तेरी भाण गई कोनी के? गई थी भात न्यूंदण है, और वा भात आली भेली फेंक के मारी, घर तै दबा दिया नी। के बोल रहे हो बटेऊ? हैं? नरा सरी सरी झूठ बोल रही है। ये बात तो हो सके है कि अर जै इसी वो बात होती तो हम थमने बतावां कोनी। तो ये तो मुंह पे बैठे है। सारे पड़ोसियां ने बेरा थारा ने। छोरी माँ दोनों गई थी, दोनों ने दबाई दी। 2 घंटा में उल्टी आ ली थी रोंदी, मैं तो जिद्दे समझ गया था। फिर माँ रिश्तेदारी का मामला सै, क्यों बिगाड़ी? अरे। मन्ने के बेरा भाई, मैं तो था ही कोनी घरां। के बोलण रे बटेऊ? फिर के सफाई देणी है तैं? और हम इनका आगे सफाई देवांगे। अच्छे काम है के थारे? थोड़ा नहीं, खुशी का माहौल है, ये तो हमने बता देंदा। ना, अड़की बहू के तो घणे अच्छे काम है, 50-50 रुपए के चिलड़े लेके गई थी नोड़े। तो भूखे आ गया पा। आगी होगी बात। ज्यादा हर चीज की मौज है। आगी होगी बात, गई थी। उस चीथड़ का गोबर लाग रहा है, उसमें तो गुड़ की भेली बांध के लिए। कुछ भी हो, मान आदर बनना का आगे नहीं बेबे, तो अपना फर्ज नहीं बनता। थोड़ा नहीं, रिश्तेदारी की लिहाज करूँ हूँ, और न्यू सोचूँ हूँ, यो बाणा खराब ना हो जाए। करो तित्तर बरगे मुंह, नहीं तो हमने बता देता मैं। ठीक सै, माना हमने जो करया, गलत था कि सही था। अरे, इब तो हम आगे थे टेम पे, और खूब मान भी लेके आए थे, फिर इब पिछली बात ठाण का के मतलब सै? तामने तो करे करे पे पानी फेर दिया। नहीं, एक बात बता चंद्रपाल, कदे कोथली, तीज त्योहार तमी आंदे ने, उस चीज का भी मेरा कोई गिला कोन था। अरे, इब तामी भत्थड़ भर के ले आए ना, मैं धन का भूखा कोनी, गरीब जरूर सूं। आदर मान तो आवड़े बहुत मेरा। तो एक बात बताओ ना तामी, चलो इन्हें तो टेम ना मिलता, दोनों काम में व्यस्त रहे। छोरी भी तो आ सके है, छोरी भी तो कदे दर्शन ना दे तीज त्योहारां ने। छोरी जा क्यों करे, तामी जाओड़ी गेली से व्यवहार करोगे तो थारा पैर क्यूकर धरेगी? सुमेर जी, बेरा कोन था, गलती मानू हूँ मैं। हम दोनों भाई रहंदे बाहर, अर इन धोरै फोन करके कहंदे, भाई सीधा कोथली दे आए, ये कहंदे हमने पहुंचा दे जी। कदे काम में कोन पड़या। ठीक सै जी, न्यू कहा करें, बनी बनाई रिश्तेदारी रह जा ना, बढ़िया हो है। मैं तो कदे बताइए कोनी, आपे आपके ढोल ढके सैं ना, उन उखाड़न लाग रही सैं। कोई नहीं जी, गलती होगी, पछली बातां ने भूल जाओ। अरे, के खड़ी खड़ी देखो, जाओ काम करवा दो, और आइंदा इसी शिकायत नहीं मिलनी चाहिए। अपना तो माँ बराबर है। और आप भी खाना खुना चालू करवा दो जी, बाट देख दो लोग भी सारे। हाँ, कोई बात नहीं, करवाना ही है। भगवान की दया पे हमारी हर चीज के मौज है। ले पकड़। ना जी चंद्रपाल, बिल्कुल 1 रुपया ले लिया तो ले लिया, नहीं लेंगे। ठीक सै जी। ठीक सै, मैं रोटी पानी का प्रबंध करवाऊँ। चलो, मैं करवाऊंगा शाम से बैठ के। चलो चंद्रपाल भाई। इसे इसे रिश्तेदार नहीं किस्मत वाले ने मिला करे। रोटी राटी खा के चलांगे भाई। हाँ, चलो ठीक सै, रोटी खा के चल पड़ांगे। ठीक सै, खा ले, सुमित तन्ने पा दे हैं। ठीक। या गलती तो मेरे तो होगी। हम दोनों भाइयां ने रुपये कमाण पे ध्यान दिया, घर का ने देख्या है कोनी। जद भी पूछदे, न्यू कहा करदे, सोच ना करियो जी, घर हम देख लेंगे, सोच ना करियो। सही, किसी ने साची कही है, लुगाई का हाथ में चौधर दे दे नी, तो रिश्ते खराब हो सके, कदे घर बस नहीं सकते। अर बेबे, अब की बार मन्ने माफ करिए। आज पाछे मेरी बेबे के सीधे कोथली बाणे जितने भी है नी, मैं पहुंचाया करूंगा।